लोक संस्कृति के प्रचार प्रसार एवं शोध के लिए उत्तर बंगाल के लोकप्रिय लोकनाट्य पलटिया पांचाली गीत पर डॉक्यूमेंट्री बनाने के उद्देश्य से भारतीय गणनाट्य संघ की चोपड़ा शाखा के पहल पर चोपड़ा प्रखंड के सीमावर्ती गांव भीमगंज में एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित किया गया। शुक्रवार को आयोजित इस कार्यक्रम में बड़ी संख्या में दर्शकों की उपस्थिति भी देखी गई। संगठन के उत्तर दिनाजपुर के जिला अध्यक्ष विश्वनाथ सिंह ने कहा कि गणनाट्य संघ लंबे समय से पश्चिम बंगाल के हर क्षेत्र में लोक संस्कृति के व्यापक प्रसार के लिए एक डेटाबेस बनाने का प्रयास कर रहा है। उत्तर बंगाल के राजवंशी समुदाय का ये पलटिया गीत एक अमूल्य संसाधन है, इसलिए गणनाट्य संघ ने इस कार्य को करने की जिम्मेदारी ली है। इसके एक डॉक्यूमेंट्री बनाए जा रहे हैं। इस डॉक्यूमेंट्री के माध्यम से प्रचार प्रसार हो सके। इस अवसर पर भारतीय गणनाट्य संघ के पश्चिम बंगाल प्रदेश अध्यक्ष डॉक्टर हिरणमय घोषाल, प्रदेश संपादकीय बोर्ड के सदस्य के साथ साथ प्रमुख रंगकर्मी भोला मुखर्जी, निदेशक निर्देशक सुभाशीष मुखर्जी, प्रदेश समिति सदस्य योगेश बर्मन और अन्य गणमान्य लोग उपस्थित थे। असंख्य धन्यवाद डॉक्टर हिरणमय घोषाल महाशय के। उत्तर दिनाजपुर জেলার প্রান্তিক গ্রাম ভীমগঞ্জে এসছেন হচ্ছে আমাদের ভারতীয় গণনাট্য সংঘের রাজ্য সভাপতি হিরণময় ঘোষাল, রাজা মশাই একটি বালিকা চাইল এবং এইটা একটা ডকুমেন্টারি করছেন। আমরা খেলেছি ছড়ার মধ্যে দিয়ে আপনারা নিশ্চয়ই জেনে গেছেন যে 2025 সালটা হচ্ছে জন্ম শতবর্ষ। হারিয়ে যাওয়া লোক সংস্কৃতিকে, রাজ্যের বিভিন্ন প্রান্তে হারিয়ে যাওয়া লোক সংস্কৃতি মানুষের সামনে তুলে ধরার জন্য আমরা একটা ডকুমেন্টারি, ভারতীয় গণনাট্য সংঘ একটা ডকুমেন্টারি, আমরা এই প্রান্তিক সীমান্ত এলাকায় ইসলামপুর, একেবারে প্রান্তিক পিছনেই হচ্ছে একেবারে বিহার। আমরা এই গ্রামটাকে বেছে নিয়েছি। আমাদের এখানে ভারতীয় গণনাট্য পাঁচালী শাখা আছে। পাঁচালী শাখার শিল্পীরা আজকে তাদের পালা গান অনুষ্ঠান করবে, সেইটাকে আমরা ডকুমেন্টারি হিসাবে ধরে রাখার জন্য আমাদের এই প্রচেষ্টা।